अक्षय रुक रुक रुक। हाँ भैया। गोपालगंज ना चलबे? क्या करे भैया? अरे यार कल रक्षाबंधन हो, ते अपना बहन खातिर गिफ्ट ना लेबे? हम तो जाता नहीं अपना बहन खातिर सोना के हार लेबे। एक छे हमू जाता नहीं अपना बहन खातिर सोना के सिकड़ी लेबे। राखी बनाई कुछ ना कुछ देवे ही के पड़ी। ठीक बा भैया, तू लो जा लो। हमार लगे उतना पैसा कहाँ बा कितना बड़का गिफ्ट देम अपना बहन के। हाँ बात तो सही बा, ना तोरा लगे उतना पैसा होई ना बढ़िया गिफ्ट देवे थे। हाँ भैया, ई साफा भिखारिए बा। हाँ चलो चलो। ये भौजी कहाँ जाते रुको? देवर बबुआ हम अपना नैहर जातनी भाई के राखी बांधे। आ जानतनी हमार भाई राखी बांधाई बहुत बढ़िया गिफ्ट देवेलन। हार देले रहलन पिछला साल। ये साल कहले बड़न कि तारा के सोना के चैन देम, वो भारी है। हमरा गौवा में हमरा भाई खानी केहू के भाईये नहीं के, समझने देवर बाबू? ठीक बा भौजी, तू जा। ठीक बा जा। अच्छा काहे तू मन मार के बैठो? ये सर भैया कल रक्षाबंधन हो और तू जानते बार हमारा बहनिया के बहुत बड़का घराना में शादी भइल बा। उ जितना बड़ घराना के बाल लो उतने न बड़ उनका लोग गिफ्ट देवे के पड़ी। और भैया अगर ओकरा के हम गिफ्ट नहीं देत तो ओकर सास ससुर ननद सब लोग ताना मारी और ओकरा ताना मारी हलो तो हम जीते जी मर जाए भैया। यही से इतना तू चिंतित बड़ा? अरे हम जाना सेठ जी के यहाँ काम करी लेनु, वो जमीन पे पैसा दिला, अपन जमीन रख के उनका पैसा ले लो। आखिर जमीन जायदाद जौन बा तुम कहिया कमी आई, ये कमिए तो ये छोड़ा लियो। ठीक बा भैया, तू चलो हमरा के पैसा दिलवा दे। ठीक बा चलो। चलो भैया। रे बबनी बता, तोर 80% नंबर आई गल, लेकिन हमरा 100 में 100% तोर नंबर आई तब हमरा आत्मा के संतुष्टि हुई। समझली? इतना धन दौलत काहे खातिर बा? तोरे खातिर का बात नहीं। हां ते मन लगा के पढ़, बड़ा अफसर तोरा बने के बा। समझली? जो मन लगा के पढ़। ठीक बा बाबूजी। जो सेठ जी प्रणाम। प्रणाम प्रणाम प्रणाम। ए साथ इतना लेट क के अइबो तो काम कैसे चली? हैं होई के रे? सेठ जी ये हमारा गांव का हम बड़ा मजबूर पड़ा, इनकरा जमीन पर कुछ पैसा चाहिए, वो पैसा दे दी इनकरा। यही तो पैसा दे दी। हैं जान ना पहचान मैं तेरा मेहमान। ई पैसा लेके गपत जो हन तो ओकर गारंटी के ली, बुझबो? ऐसा कोनो बात नहीं है सेठ जी, रहुआ हमरा गारंटी पैसा इनकरा दे दी। ठीक बा, ताहरा गारंटी पर हम करा के पैसा दे दी, लेकिन ई बताओ जमीन के कागज लेके आइल बड़े? ई सेठ जी जमीन के कागज तो नहीं लेके आइल, लेकिन काल हम लेके चलिए। कहाँ लेके अइला के जरूरत नहीं के, हम ताहरा के यहाँ खुद बखुद आएम। काहे से ताहर घर वो देख लेम। ठीक बा सेठ जी। आ एगो कागज लेके आएम, ओइ पर साइन कर दिहो। ठीक बा, पैसा ठीक बा। मंगा दे। ठीक बा। बबनी बबनी अलमारी में से पैसा 1 लाख लिया तो पैसा तो दे देता नहीं। पैसा एना भइल तो तारा से खटवा के सधवाएम। ठीक बा सेठ जी, ऐसा कोनो बात नहीं है। है लो 1 लाख रुपया बा, गिन लो। ना भरोसा बड़ा सेठ जी। अरे गिन लो। ना रहे दी भरोसा बड़ा। तो ठीक बा, जा। ठीक बा सेठ जी, प्रणाम। ठीक बा, जा अपन काम करत। ठीक बा भैया। समझाओ मो, जा हो अथी कंप्यूटर पर चढ़ो। दबावे में कौन दिक्कत है भैया? ना। और सब ठीक बा ना? सब घर परिवार सब ठीक। बबनी तू हे जग बैठा बे आवतन।
वही लता हारने भैया ये कर जो तो अरे रखो ना चलो खाना बनेला बनी खा लो चली तो आई चल आओ लो। आई आई ले अरे रखे ना आराम से जाओ का बोल बेटा भैया सामान दे रहन सब छूट गल घरे चलो लेके आओ चल प्रणाम से प्रणाम प्रणाम तो साइन कर का भाई बस तिलौट के कहाँ चली ली भैया तो गिफ्ट दे रहन तोने छूट गल ठीक बा जो ले ले ए भैया साहब जी यहाँ का करते तो हम यही खातिर आई बानी तहार भैया हमरा से 1 लाख रुपया ले हम आ कहत रहूँ कि हमार जमीन गिरवी रख लेम वही से हम ये कागज पर साइन करावे खातिर आई बानी भैया ई का राखी के निक देवे खातिर जमीन गिरवी रख देलो भैया तार उपहार ना चाहिए तार प्यार और स्नेह चाहिए का फैमिली ड्रामा शुरू कर दलो हमरा इतना समय नहीं के एक पर साइन करो हम जाई सेठ जी और कितना पैसा बा 1 लाख रुपया बा और 1 लाख रुपया हम दे भैया एक कागज पे साइन ना करिया ठीक बा रउआ पैसा दी चाहे ई पैसा दे हमरा तो पैसा से मतलब बा ठीक बा सेठ जी और पैसा रोगल है कल पहुंच जाई ठीक बा तो हम जाता नहीं काल हमरा पैसा मिल जाए के ठीक बा ठीक बा भोजपुरिया भाई लोग के प्रणाम। प्रणाम भैया भाई देखी लोगिन हमनी के ई रक्षाबंधन पर वीडियो बनौनी असन आ देखी नाम खाती अपन जमीन जायदाद बेच के आ नेग ना देवे के चाही ये हमनी के वीडियो में दर्शौले बानी सन भैया सीखो आशा ना पूर्ण विश्वास बा कि अगर ये वीडियो से रवा लोगों के थोड़ा सा भी ज्ञान बढ़ता तो हमनी के अपना टीम के साथ बहुत भाग्यशाली समझम सन प्यार से बड़ा नेक ना होला सबसे बड़ा प्यार होला अगर प्यार ज्यादा रही तो नेक के कोनो मतलब ना होला वीडियो अच्छा लगे तो वीडियो के लाइक करी शेयर करी सब्सक्राइब करी हमने के चैनल के कमेंट करके बताइए वीडियो कैसा लगा नमस्कार प्रणाम